पाकिस्तान को बचाना है, इस परचम के साए तले अब आना है, अपने पाकिस्तान को बचाना है, अमन का परचम हर सू लहराना है, अपने पाकिस्तान को बचाना है, अमन का परचम हर सू लहराना है। मुंग द मदरसो उलमाओ तुलबाओ हवाले सरा दा मफरूज़ा मन लीदा च दोई दुनिया व माफी हाना बेखबर दी, द दोई सहर औ माखाम द जिफो मोहताज दे, द अल्लाह और द रसूल पुनुम चंदो बांदी द दोई उम्र कायम दे। मुंग मोलायानु दा इमामती हवाला कड़ी दा, दोई द मड़ू लंबवलू द जनाजो और इसकातुनु यवसो टको तनास्ती, और दोई मजमुई हवाले सरा प मुआशरे बोझ दी। इंतहा खुदा दा ची दोई बांदी तनकीद कवल, दोई द रजात द कदामत और द दकियानूसियत नमूने बलल द रोशन ख्याले दलील गणलेशी, द मदारिस हवाले सरा दा प्रोपेगेंडा दुमरा ख्वारा दा ची लग वजाहत चरे हम ददी जवाब नशी साबित दे, और पता डौल द दोई हकीकी किरदार और हैसियत ना स्तरगी पटवल युवा आमा रवैया गर्जिदली दा। मुंग प हालिया दौर की द पेखवर यवे मकामी मदरसे जेर एहतिमाम यो सकाफती नुमाइश की शिरकत उकड़ो। मुंग चिस उकतल स इज़दकड़ल स वावरिदल जमुंग द हैरत स इंतहा नवा। मंग उकतल ची द मदरसे शपक सवा तलिबानु द यवे मियाश्ती प मुख्तसर दौरानिये की द पाकिस्तान गोट गोट न द सकाफत नमूने राटूली कड़ी दी। द सकाफत पदी मेले की यो तरफ ता द वतन अजीज सकाफती रंगुन अखवारू, द इल्म कदीमी नखी खकारवे, द नंग और द गैरत आसार मौजूद वो, द जंग और द दिफा तारीख प्रूत वो, द फतह और द कलंदरी शवाहिद, द जुमात द खैर खिगड़ी, द मदरसे और द हुजरे रस्म और रवायत, चारगुल तुरा टुपक और कमान, गागरा कासा जाम नगरे, बुतकी कुरुना, द अशर मरस्ती कारुना, द मिनी मोहब्बत द इत्तिफाक और द कुर्बाने आलामे खकारवे, नो बल तरफ ता द असलाफ सादगी द खिदमत और लिल्लाहियत ना डक तबर्रुकात तालुनु निगरान तुलबा, द कदीम सकाफती औजारू अशियाउ तारीख प मुख्तलिफ लहजो और रवानी अंग्रेजी और अरबी जब की वजाहत बांदी कादिर। सलामत बादशाह सलामत। अखोदरे गखवा सके वक्त में है जी तस्वात तगुन लेवनी सुरबाटा पदी सकाफती मेले की द जिक्र वड़ दा खबर हम दा चे तुलबाओ कुमी खाके मुकालिमे पेश गड़े पहागुई की द पख्तो द नारवा रस्म और रवायत बांदी रद और नकद करे शुए हम जी ताला ने जो से गमा औकार सके मदरसा के सबक में हम मदरसा के सबक हुए आओ जी। हाँ कार्ड सस्ता आओ जी तलगो खाया न सबा कार्डून खलक जोड़े सदोक़ दोम नंबर नाम सब बोगस होता कि लगी देखो उधर का गले बोगस न जिन तासु खानूर तई समनी बस खबरें बना जाते औड़ा किराड़ा के बमनासी न धमाका हो न जिनो जमा बस मंग अंदर नयरी गुदा से कार दे खबरें मज जाता वापस पखला अस्कीदा जे के स्ता खैर दे दो लगा खल कभी गुना कदर कलेशु दा कम मदरसे कम मुला कम तालिब उकलल और बोस्निया चेचनिया इराक और फलस्तीन और कश्मीर के दा भी गुना खल कमरी दा कम तालिब और कम मुला कई और कता सलक दे इंसाफ नजर लरे तास पाकिस्तान तारीख गोरे द पाकिस्तान पर आजादी की द कुर्बानी द पाकिस्तान उलमाए देवबंद वर खड़े दा तलीना चांदनी चौक लाहौर अपोरे द सड़क दोड़ तरगड़ बूढ़ी मौजूद दी उलमाए देवबंद हर फर्जंद पदगा बूढ़ी की द पाकिस्तान द वजूद पर अखबल जान कुर्बान पांसी को और दी बावजूद तासो मुंगता द दहशतगर्द है गुदनी से जाड़े जाते दे और धागा पर बदल की द मिनी वरुरवले द इत्तेफाक द सबर द बर्दाश्त और द मुआफे दर्स बांदी जोर वड़कड़े शो तासु द खपल कौमुन मशरान ये और नन द कौमुन द मशरान द हाल दे
چې د 2 پیسو ځمکې باندې د یو بل ګریوانونو ته لاسونه اچوئ او د یو بل وینو ته تږي ناست یئ د داسې قوم د کشرانو به څه حال وي غنچه ګله دې قوم ځوانانو ته دې وګوره سانه تکړه ځوانان دي تا دې له لاس کې تورې ورکړي دي نفرتونه دې ورکړي دي حالانکې دې ته د قلم او د کتاب ضرورت دی غنچه ګله ځان پوی که د قلم او د کتاب ضرورت دی ورته ګلخانه تا هم څه کمې نه دی کړی تا هم دې قوم ته د تورو زور خولی دی او د نفرتونو ژبه دې ورته خولی ده دې ته د قلم زور وښایه د قلم او د کتاب ژبې نه خبر که د کتاب ژبې نه دې ځوانانو ته وګوره سانه تکړه ځوانان دي آیا موږ ته زموږ د پښتو ثقافت او روایات او زموږ د دینداري موږ ته دا ښیي چې دا ځوانان دې قتل کړی شي دا واړه واړه بې ګناه ماشومانان دي یتیمانان شي د دې قومونو میندې او خویندې دې کونډې شي نه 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 ګلخانه هرګز نه موږ ته زموږ د پښتو ثقافت او روایات دا هرګز نه ښیي موږ ته خو مینه ښیي محبت ښیي رورولي ښیي میلمستیا ښیي یووالی ښیي یووالی دا نن په موږ څه چل شوی دی دا موږ په کومو تیارو کې پراته یو ای د قومونو مشرانو دا خپل د قوم خلک تیارو نه روباسئ مینه ورکوئ محبت ورکوئ د ترقۍ لارې نه خبر کړئ د ترقۍ لارې نه دې خون خرابۍ کې ترقي نشته دا خون خرابۍ پرېږدئ لږ امن راولي معافي در نه غواړو بس که لالا بس که ما ته د خپل غیرت پته ولګېده ما خو لالا د بعضو شاعرانو دی شاعرۍ دی غیرت غلط مطلب اخیستی و لالا تا چې کوم بیان وکړه لالا اصل غیرت خو دا دی رورولي ده مینه ده لالا دینداري مونږ ته دا وایي تاسو رورولي وکئ مینه وکئ محبت وکئ لالا او لالا تا حق ویو لالا او حق زه خوښوم ګلخانه ته زما ورور یې ګلخانه ته زما ورور یې ته زما ورور یې راځه غونچه ګله دا ځمکه ستا ځمکه ده د طلباو فنکاری صلاحیت مشق فن تکلم هنر روانہ ادائیگی بے تکلفی مشاقیت او بے ساختگی دا حقیقت پر ډاګه کول چې کدوی ته د نورو سرکاري او غیر سرکاري ادارو په ډول مرسته او موقع میلاو شي نو د فن د طب فنکاری سیاست مشرولي او د نورو معاشرتي اقدارو کما شعبه د شیدوی به د امامت حق ادا نه کی د استاد د بیزته او د بیدبې د وجه نه دی دې سړي ته سزا ورکړي شي پانسي دي شي او بیا د رها شي د مدرسې زیر اهتمام د طلباو د مهنت او د کاوش عکاس ادا ثقافتی میلا مونږ ته خوونه کوي چې که صلاحیت اخلاص او شعور موجود وي نو په لږ وخت په محدود وسایلو هم د ډېر وختونو ثقافتي تاریخ وړاندې خصوصي نشر او تفریح د 200 دیواله مدارس د تعلیم او شعور خورولو کې لوی کردار ادا کوي د مدرسو طالبان باصلاحیتا هنرمند او تربیت نصابی او غیر نصابی سرگرمیانو کې هم د چانه کم او پاتې نه دي دوی د خپل خاورې سره هم دومره مینه لري څومره چې یو بل محب وطن پاکستانی لري او دا چې دوی د وطن د تعمیر او ترقی کې خپل تاریخي کردار نه خبر دي ضرورت د دې خبرې دی چې یو طرف ته د مدرسو چتری لاندې شرخوخي عناصر موجود دي د هغوی لار نیول غواړي نو بل طرف ته د مدرسو او د طالبانو پر امن انسان دوست حقیقي کردار هم ومنل شي او د امن د تعلیم او ترقی لپاره د دوی د خکارا کاوشونو ستاینه وکړي شي آقا کے ماننے والے ہیں ہم فرقہ پرستی کیا جانے ہم لوگ مدارس والے ہیں ہم دہشت گردی کیا جانے